वरगोत्रं समुच्चार्य वासिष्ठमैत्रावरणकौण्डिन्येति त्रिप्रवरान्विता वसिष्ठगोत्रोद्भवाय ययातिराजस्य प्रपौत्राय शूरसेनराजस्य पौत्राय वसुदेवराजस्य पुत्राय श्रीश्रीनिवासनाम्ने कन्यार्थिने वराय अत्रिगोत्रोत्पन्नां वीरराजस्य प्रपौत्रीं सुधर्मराजस्य पौत्रीं आकाशराजस्य पुत्रीं पद्मावती नाम्नीं श्रीरूपिणीं कन्यां भार्यात्वाय वृणीमहे। पुनः वासिष्ठमैत्रावरणकौण्डिन्येति त्रिप्रवरान्विता वसिष्ठगोत्रोद्भवाय ययातिराजस्य प्रपौत्राय शूरसेनराजस्य पौत्राय वसुदेवराजस्य पुत्राय श्रीश्रीनिवासनाम्ने कन्यार्थिने वराय आत्रेयस अर्चनानस शावाश इति त्रिप्रवरान्विता त्रिगोत्रोत्पन्नां सुवीरराजस्य प्रपौत्रीं सुधर्मराजस्य पौत्रीं आकाशराजस्य पुत्रीं पद्मावती नाम्नीं श्रीरूपिणीं कन्यां भार्यात्वाय वृणीमहे। वासिष्ठमैत्रावरुण इति कौण्डिन्येति त्रिप्रवरान्विता वसिष्ठगोत्रोद्भवाय ययातिराजस्य प्रपौत्राय शूरसेनराजस्य पौत्राय वसुदेवराजस्य पुत्राय श्रीश्रीनिवासनाम्ने कन्यार्थिने वराय शावास्वेति त्रिप्रवरान्विता त्रिगोत्रोत्पन्नां सुवीरराजस्य प्रपौत्रीं सुधर्मराजस्य पौत्रीं आकाशराजस्य पुत्रीं पद्मावती नाम्नीं श्रीरूपिणीं कन्यां भार्यात्वाय वृणीमहे। वृणीध्वं प्रदास्यामि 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 हव्यंगे पतिते क्लीबे दशदोष विवर्जिते मां कन्यां प्रदास्यामि देवाग्निद्विजसन्निधौ वाचा दत्ता मया कन्या पुत्रार्थं स्वीकृता त्वया कन्यावलोकनविधो निश्चितत्वं सुखी भव वाचा दत्ता त्वया कन्या पुत्रार्थं स्वीकृता मया अवलोकनविधो निश्चितत्वं सुखी भव ओम समाने व आकोतिः समाना हृदयानि वः समानवत्वो मनो यथा वस्तुतः सादे सुमन्ता आदियसानस्य सक्निर्वरेभिर्वराङ् अभिषु प्रसीदातः अस्माकमिन्धा उभयं माजुजोषति यत्सौम्यस्ಸಾಂಧಾಸೋ ಭುಬೋದತಿ। ಯಾರಿಗೆ ವಿವಾಹವಾಗಿಲ್ಲವೋ ಅವರು ಈ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಮಾಡಬೇಕು. ದೇವೇಂದ್ರಾಣಿ ನಮಸ್ತುಭ್ಯಂ ದೇವೇಂದ್ರಾಣಿ ನಮಸ್ತುಭ್ಯಂ ದೇವೇಂದ್ರ ಪ್ರಿಯ ಭಾಮಿನಿ. ಎಲ್ಲರೂ ಗಟ್ಟಿಯಾಗಿ ಹೇಳಿ. ದೇವೇಂದ್ರಾಣಿ ನಮಸ್ತುಭ್ಯಂ ದೇವೇಂದ್ರ ಪ್ರಿಯಭಾಮಿನಿ ವಿವಾಹಂ ಭಾಗ್ಯಂ ಆರೋಗ್ಯಂ ಪುತ್ರಲಾಭಂಚ ದೇಹಿ ಮೇ. ಇನ್ನೊಮ್ಮೆ ಹೇಳಿ. ದೇವೇಂದ್ರಾಣಿ ನಮಸ್ತುಭ್ಯಂ ದೇವೇಂದ್ರ ಪ್ರಿಯ ಭಾಮಿನಿ ವಿವಾಹಂ ಭಾಗ್ಯಮಾರೋಗ್ಯಂ ಪುತ್ರಲಾಭಂಚ ದೇಹಿ ಮೇ. ಓಂ ಹ್ರೀಂ ಕೃಣ್ವತೇವ ಸೋನಾಂ ವತ್ಸಮಿಚ್ಛಂತಿ ಮನಸಾಭ್ಯಾಗಾತ್ ಗುಹಾಮಶ್ಮಿಭ್ಯಾಂ ಪಯೋ ಅಗ್ನೇಯಂ ಸಾವದ್ಧತಾಂ ಮಹತೆ ಸೌಭಾಗಾಯ ಸಮಿದ್ದಸ್ಸಶ್ರಯಾಮಾಣ ಪುರಸ್ತಾತ್ ಬ್ರಹ್ಮಾವನ್ವಾನೋ ಅಜರಂ ಸುವೀರಂ ಆರೇ ಆತ್ಮದಮಾದಿಂ ಬಾಧಮಾನ ಉಚ್ಛಾಯತ್ವ ಮಹತೆ ಸೌಭಾಗಾಯ ವನಸ್ಪತಿ ಶತವಲ್ಶೋ ವಿರೋಹ ಸಹಸ್ರಾವಲ್ಶಾಭಿ ವಯಂ ರೂಹೇಮ ಯಂ ಸ್ವದೇತಿ ತೇಜಾಮಾನ ಪ್ರಣೀನಾಯ ಮಹತೆ ಸೌಭಾಗಾಯ ಇಂದುರ್ದೇವಾನಾಮುಪಾಸಕ್ಯ ಮಾಯನ್ ಸಹಸ್ರಾಧಾರ ಪವತೆ ಮದಾಯ ವಿತ್ತವಾನೋ ಅನುಧಾಮ ಪೂರ್ವಮಗನ್ನಿಂದ್ರಂ ಮಹತೆ ಸೌಭಾಗಾಯ ಅಸ್ಸತಿ ಭಕ್ಷುಮತ ಪ್ರಸ್ಥೇದಸ್ಯೇಂದ್ರ ಸೋಮಸ್ಯ ವರಮಾಸುತಸ್ಯ ಚಿದಾಮನಾಸಾಮಾದಯಸ್ವಾರ್ವಾಚೀನೋ ರೇವತೆ ಸೌಭಾಗಾಯ ಮೃತಾ ದುರ್ಲುಪ್ತಂ ಮಧೂಮತ್ಸುವರ್ಣಂ ಧನಂಜಯಂ ಧರುಣಂ ಧಾರಯಿಷ್ಣು ಸಪತ್ನಾದಾರಾಂಚ ಗಣ್ವದಾರ ते सौभागाय अथ मधुपर्कः अद्य पूर्वोच्चरित एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभपुण्डितो भारतीय रमण मुख्य प्राणांतर्गत श्री विष्णु प्रेरणया श्री विष्णु प्रीत्यर्थं कन्यार्थिने ग्रहागतायास्मै स्नातकाय वराय कन्यादानाङ्गभूतं मधुपर्कं करिष्ये.
विष्टरो विष्टरो विष्टरः इति विष्टरं वरहस्तं दद्यात् अहं वर्ष्मे इत्यस्य वामदेवो विष्टरो नुष्टुप विष्टरोपवेशने विनियोगः ॐ अहं वश्म सजातानां विद्युतामिव सूर्या इदं तपदिष्टासि यो ममाकाच विराजति इति उदकग्रे विष्टर उपविशेत् ततः अर्चकेन पाद्यं पाद्यं पाद्यमिति त्रिनिवेदितं पाद्यं वरः गृह्णीयात् ततः अर्चकेन उदकेन पत्नी प्रक्षिप्तेन ॐ अस्मिन् राष्ट्रे श्रियमावेशयाम्यतो देवी प्रतिपश्याम्यापः दक्षिणं पादमवने निजेऽस्मिन् राष्ट्र इन्द्रियं ददामि सौव्यं पादमवने निजेऽस्मिन् राष्ट्र इन्द्रियं वर्धयामि पूर्वमन्यमपरमन्यं पादाववने निजे देवा राष्ट्रस्य गुप्त्या अभयस्यावरुद्धे आपप्पादावने जने द्विषन्तुं निर्दहन्तु मे ततः वरः लौकिकोदकेन आचम्य अर्घ्यम् अर्घ्यम् अर्घ्यमिति पूर्ववत त्रिनिवेदितं गन्धमाल्यफलयुतम् अर्घ्यम् अञ्जलिना प्रतिगृह्य आचमनीयम् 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 इति त्रिनिवेदितं पात्रं प्रतिगृह्य भूमौ निधाय तस्य एकदेशं गृहीत्वा अमृतोपस्तरणमसि इति पीत्वा लौकिकोदकेन आचम्य आनीयमानं मधुपर्कं वरः मित्रस्य त्वा चक्षुषा प्रतीक्षे इत्यावेक्ष्य दात्रा मधुपर्को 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 इति त्रिनिवेदितं मधुपर्कम् ॐ देवस्य त्वा सवितप्रसवे एष्विनोर्बाहुभ्यां कोष्ठो हस्ताभ्यां प्रतिगृह्णामि इत्यञ्जलिना प्रतिगृह्याञ्जलिस्थमेव ॐ मधुवात इति तिसृणां राहुगणो विश्वे देवा गायत्री मधुपर्कावेक्षणे विनियोगः ॐ मधुपादारदायते मधुक्षरन्ति सिन्धावः माद्वेन तन्दोजादेः मधुनक्ता मधोजतो मधो मत्पार्थिवं विदाः मधुद्यौरत्तु न पिता मधुमान्नो मनत्पतिरमधुमां अत्तु दूर्य माद्वीर्गावो भवन्तु नः इत्यवेक्ष्य तत्पात्रं सौव्यहस्ते गृहीत्वा अङ्गुष्टोपकनिष्ठिकाभ्यां मधुपर्कं तिप्रदक्षिणम् आलोड्य अङ्गुलिगतं मधुपर्कलेपं ॐ वसवस्त्वा गायत्रेण छन्दसा भक्षयन्तु इति पुरस्तान्निमृजेत् ॐ रुद्रास्त्वा त्रैष्टवेन छन्दसा भक्षयन्तु इति दक्षिणतः ॐ आदित्यास्त्वा जागतेन छन्दसा भक्षयन्तु इति पश्चात् ॐ विश्वे त्वा देवा आनुष्टवेन छन्दसा भक्षयन्तु इत्युत्तरे निमृज्य भूतेभ्यस्त्वा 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 मद्यात् किञ्चित् किञ्चित् गृहीत्वा त्रिरोद्धं क्षिप्त्वा मधुपर्कपात्रं भूमौ निधाय मधुपर्कैकदेशं गृहीत्वा ॐ विराजो दोहसि प्राश्य लौकिकोदकेन आचम्य पुनर्गृहीत्वा ॐ विराजो दोहमसीय इति प्राश्य पूर्वराचम्य पुनर्गृहीत्वा ॐ मयि दोह पद्यायै विराजः इति प्राश्य पूर्ववदाचम्य मधुपर्कशेषम् उदकुपविष्टाय ब्राह्मणाय दद्यात् लोकविद्विष्टत्वा अप्सु वा निक्षिपेत् ततः पूर्वनिक्षिपेत् आचमनीयं जलशेषं पूर्वनिवेदित आचमनीय एकदेशम् ॐ अमृतापिदानमसि इति पीत्वा लौकिकोदकेन आचम्य आचमनीय जलशेषं सर्वं गृहीत्वा ॐ सत्यं यशश्रीर्मयिश्रीशयताम् इति प्राश्य लौकिकोदकेन द्विराचामेत् ततः दात्रा गौः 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 इति त्रिनिवेदितां गां निष्क्रियं वा माता रुद्राणामित्यस्य भार्गवो जमदग्निः गौस्त्रिष्टुप गोरुत्सर्जने विनियोगः ॐ माता रुद्राणां दुहिता वसूनां स्वसादित्यानाममृतस्य नाभेः प्रणुवोजं चिकुदुषेजना यमागामना गामदेतिं वदिष्ट अथ अक्षतारोपणं ಇನ್ನು ಮೇಲೆ ಅಕ್ಷತಾರೋಪಣವಾಗುತ್ತದೆ.
सत्येनोक्तापिताभूमिः सौर्येणोक्तापिताद्योः ऋतेनादित्यात्यज्ञाति दिवि सोमो अधिष्ठितः सोमेनादित्या बलिनः सोमेन पृथिवी मही अथो नक्षत्राणामेषामुपत्ते सोमाहितः सोमं मन्यते पपिवान् यत्संपिंशन्त्योषाधिम् सोमय्यं ब्रह्माणो विदुर्न तस्याज्ञाति गच्छन आच्छद्वेदानेर्गुपितो बार्हाते सोमरक्षितः रावणामिच्छन्वन्दित्य दिनदे अज्ञाति पार्थिवः यत्त्वा आदेव प्रपिबन्ति तत आप्यायसे पुनः वायुः सोमस्य रक्षिता समानां मासाकृतिः त्रयेभ्या आसीदनुदेयेनाराशंसेन्योचानि सूर्याय भद्रमित्वा सोगातायेति परिष्कृतम् चित्तीरा उपबर्हाणं चक्षुरा अभ्यञ्जानम् योर्भूमिको या पुरोगमः सोमो वधूयुरा भवदश्विना आस्तामुभावरा सूर्यां यत्पत्ते संसादेवनादा सविता दाद मनो अस्य अना आसीद्यौरासीदुतच्छदिः शुक्रावानड्वाः आवास्तां यदयात् सूर्यग्रहम् ऋक्सामाभ्यामभिहितौ गावो ते सामनावीतः श्रोत्रादे चक्रे आस्तां दिवि पन्थाश्चराचरः शुचीते चक्रे यात्याव्यानो अक्षाहतः अनो मनस्मयं सूर्यारोहत्प्रयति पतिम् सूर्याय वहतु प्रागात् सवितायमावृजत अघासो हन्यन्ते गावोऽर्जुन्योपर्युह्यते यदश्विना पृच्छमाना वयादन्ति चक्रेण वहतुं सूर्यायाः विश्वे देवानुतत्वामजानन् पुत्रः पितरा वाणीतभूषा यदयादं शुभत्पदे वरेयं सूर्यमुप क्वैकं चक्रं वामासीत् क्वादेष्ट्रायातस्थतुः द्वेदे चक्रे सूर्ये ब्रह्मणा ऋतुता वेदुः अथैकं चक्रं यद्गुहात तद्दातय इद्वेदुः सूर्यायै देवेभ्यो मित्राय वरुणाय च ये भूतस्य प्रचेतस इदं तेभ्यो करं नमः पूर्वापरं चारतो माययेतो शिशु क्रीडतो परियातो अध्वरम् विश्वान्यन्यो भुवानाभिजश्च ऋतोरन्यो विदतज्जायते पुनः नवो नवो भवति जायमानोऽह्ना केतुरुषसामेत्यग्रम् भागं देवेभ्यो विददात्यायन् परन्दमास्तिरते दीर्घमायोः सुखिं शुकं शल्मलिं विश्वरूपं हिरण्यवर्णं सुहृदं सुचक्रम् आरोह सूर्ये अमृतस्य लोकं स्योनं पत्ते वहतुं क्रोणुष्व अनक्षरा ऋजवः सन्तु पन्ता ये विस्सगा आयोयन्ते नो वरेयम् समर्यमा सम्भगो नो निनीयात् संजात् पत्यं सुयमावस्तु देवाः ॐ लक्ष्मीर्यस्य परिग्रहः कमलभो सोमर्गरुत्मान् रतः पौत्रश्चन्द्रविभूषणः सुरगुरुशेषश्च शय्यासनः ब्रह्माण्डं वरमन्दिरं सुरगणा यस्य प्रभो सेवकाः सत्रैलोक्यकुटुम्बपालनपरः कुर्वन्तु नो मङ्गलम् सुमुहूर्ते सावधान ब्रह्मा वायुगिरीशेष गरुडा देवेन्द्रकामो गुरुः चन्द्रार्को वरुणानलो मनुयमो वित्तेश विघ्नेश्वरो नासत्यो निरुतिर्मरुद्गणयुता पर्जन्यमित्रादयः सत्रीका सुरपुङ्गवा प्रतिदिनं कुर्वन्तु नो मङ्गलम् सुमुहूर्ते सावधान विश्वामित्रपराशरोर्वमृगवो गस्त्य पुलस्त्य क्रतुः श्रीमान् त्रिमरीजिगौत्य पुलः शक्तिर्वसिष्ठो गिराः
माण्डव्यो जमदग्निगौतमभरद्वाजादयस्तापसाः श्रीविष्णो पदपद्मचिन्तनरता कुर्वन्तु नो मङ्गलम् सुमुहूर्ते सावधान मान्धाता नहुषोऽम्बरीष सगरो राजा पृथुर्हैहयः श्रीमान् धर्मसुतो नलो दशरथो रामो ययातिर्यदुः इक्ष्वाकुश्च विभीषणश्च वरदश्चोत्तारपादो ध्रुवः इत्याद्या भुवि भूभुजश्च सततं कुर्वन्तु नो मङ्गलम् सुमुहूर्ते सावधान श्रीमेरुर्हिमवाश्च मन्दरगिरिः कैलासशैलस्तथा माहेन्द्रो मलयश्च विन्ध्यनिषदो सिंहस्तथा रेवतः सह्याद्रिर्वरगन्धरमतनगिरिर्मैनाकगोमन्तको इत्याद्या भुवि भूतला प्रतिदिनं कुर्वन्तु नो मङ्गलम् सुमुहूर्ते सावधान गङ्गा सिन्धु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कृष्णा भीमरती च फल्गु सरयू श्रीगण्डकी गोमती कावेरी कपिला वराहतनया नेत्रावतीत्यादयो नद्य श्रीहरिपादपङ्कजमवाक् कुर्वन्तु नो मङ्गलम् सुमुहूर्ते सावधान वेदाश्चोपनिषद्गणाश्च विविधाः साङ्गापुराणान्विताः वेदान्ताभिमन्तदन्तसहितास्तर्काः स्मृतीनां गणाः काव्यालङ्कृतिनीतिनाटकयुताः शब्दाश्च नानाविधाः श्रीविष्णोर्गुणराशिकीर्तनपराः कुर्वन्तु नो मङ्गलम् सुमुहूर्ते सावधान आदित्यादिनवग्रहाः शुभकरा मेषादयो राशयो नक्षत्राणि सयोगकास्तिथिथयस्तद्देवतास्तद्गणाः मासाप्तारुतवत्तदेव दिवसाः सन्ध्यास्तदा रात्रयः सर्वे स्थावरजङ्गमा प्रतिदिनं कुर्वन्तु नो मङ्गलम् सुमुहूर्ते सावधान येनागाहि समस्तशास्त्रभृतना रत्नाकरो लीलया येनाखण्डिकुवारि सर्वसुपडस्तोमो वजत्सायकैः येनात्ताभिजमध्वजात्तविडयत्तम्बोधरा मण्डले तं सेवे जयतीर्थवीरमनिशं मध्वाक्यराजाधृतम् सुमुहूर्ते सावधान सौम्यकान् दृढतरान् मध्वार्यजात्रार्थकान् रक्षध्वजशिलाकृतान् बहुमतान् कृत्वा परेर्दुस्तरान् प्रायच्च निजपादयुग्मसरसे जातत्कटॄणां मुदा सोऽयं व्यासमुनीश्वरो भव भवेत् तापत्रयक्षान्तये सुमुहूर्ते सावधान वाचं वाचमनदबुद्धिसुकृतं शास्त्रं सदा शुद्धिमान् ध्यायं ध्यायममेयमूर्तिमबलां जातापरुक्यस्तुते योगीशौ रतिराट्रगोत्तमगुरुः कुर्यात् सदा मङ्गलम् सुमुहूर्ते सावधान रङ्गोत्तुङ्गतरङ्गमङ्गलकरच्छेतुङ्गभद्रातटः प्रत्यक्कद्विजपुङ्गवालयमन्दालयाख्ये पुरे नव्येन्द्रोपलनीलभव्यकरसद्वृन्दावनान्तर्गतः श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम् सुमुहूर्ते सावधान आरूढः सहसा यतीन्द्रपदवीं गत्वा च वाराणसीं तत्रत्यान् कुमरप्रचारनिरतान् अद्वैतदिग्धन्दिनः प्रौढार्तेर्वचने सुयुक्तिगदिते सम्भेजयन् मोदयन् सत्यज्ञानसुकेसरी विजयते पादाश्रितः श्रीपदेः सुमुहूर्ते सावधान त्वं गुरुरित्तदेव तमिति त्वत्पादपङ्केरुहं प्राप्तं मां परिपालयेति सततं याचे निबद्धाञ्जलिः चित्तं मद्गुणदोषचिन्तनविदो नूनं मनां मा कृताः श्रीसत्यात्मगुरोत्तरङ्ग्रियुगलं हित्वा न मे सद्गतिः सावधान तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपतेतिङ्ग्रियुगं स्मरामि श्रियकान्ताय कल्याणनिधये निधयेऽर्थिनां श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम् श्रियकान्ताय कल्याणनिधये निधयेऽर्थिनां श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम् श्रियकान्ताय कल्याणनिधये निधयेऽर्थिनां
ಶ್ರೀಯಕಾಂತಾಯ ಕಲ್ಯಾಣ ನಿಧಯೇ ನಿಧಯೇರ್ತಿರಾಂ ಶ್ರೀವೇಂಕಟನಿವಾಸಾಯ ಶ್ರೀನಿವಾಸಾಯ ಮಂಗಳಂ ಶ್ರೀಯಕಾಂತಾಯ ಕಲ್ಯಾಣ ನಿಧಯೇ ನಿಧಯೇರ್ತಿರಾ ಶ್ರೀವೇಂಕಟನಿವಾಸಾಯ ಶ್ರೀನಿವಾಸಾಯ ಮಂಗಲಂ.